श्रीलंका देशया हेनर पिटर गेदर यानसिंह मास्टरवीर भन्तेनं च्वयातःगु पति बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास रूपा नांगु उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं चाहिँ नि खुगूगु च्याप्टर खः। थ्व उपन्यासत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह शीलभद्र मास्टरवीर खः। न्यनादिसँ थौंया खुगूगु च्याप्टर। खुगूगु द्यां। उखुन्हु सन्ध्याकालय् शुद्धोदन जुजुया बगैंचाय् दुगु स्यंगु फल्चाय् फ्यतुनाः नन्दकुमार थः लिक्क फ्यतू वःम्ह सेवक नाप रहस्यं खँल्हाबल्हा यानाच्वन। ग्वदँ, ग्वथुमाया ख्वाः गन खन धइगु? खुसि म्वःल्हुइथाय्। न्हिथं अन हे नापलाइगु ला? हजुर, अन यक्व मनूत जूगु दु, सुनानं संका याइ मखु अन खँ ल्हायेगु खँय्। उज्याःगु थासय् रहस्यं खँ ल्हायेत वइपिं दु धकाः सुनानं बिचाः याइ मखु। उकिं जिमिसं खुसि सिथय् नापलायेगु नियम दय्कातयागु खः। अथे नं जिमिसं ल्हायेगु मेगु हे भाषां खः। मेगु हे भाषा धइगु छु, मागधी भाषा मखु ला? मागधी हे खः, तर धायेगु छगू, थुइकेगु मेगु। अले छु धाल ले? ग्वथुमाय् वनेवं उदेन शाक्य ध्वाखां पिहां वःम्ह नापलात हं, मंगल जुल का धाधां पिहां वन। अले ग्वथुमा दरबारय् वनेवं रूपा ब्वाँय् वल हं, इपिं निम्हं ताउतक खँ ल्हानाच्वन हं। ग्वथुमां नं कनावःगु दु थौंकन्हय् देवदत्त कुमारं याना जूगु बारे। उकिया बारे कुमारीं अप्वः खँ सीकातःगु मदुनि। गथे यानाः वं सीकि ले? पाजु व नीनि, व मचायात उकिया बारे छुक्क नी धकाः। व आः तकं चिधिकःम्ह मचा हे तिनि। संसारया बारे छुं नं मस्यू। अले थथे खँ ल्हानाच्वंबलय् देवी झायाः धयाथकूगु दु कि वय्कःया धुगु क्वथाय् कस्ति थल छगः दु, व ग्वथुमायात कयाः हयाः ब्यु धकाः। उकिं हे ला खः नि थ्व तालपत्र तयातःगु धाधां सेवकं कुमारया ल्हातय् तालपत्र लःल्हानाबिल। कुमारं तालपत्र ब्वना स्वल। यःम्ह काय् नन्द, पति थुइका बी मफुगु कारण छगू दयाच्वन, उकिं याकनं हे नापलायेत वा। रूपा ल्यज्याः न्ह्यब्वइक निश्चित जुइ धुंकूगु खँ सूचित यानाच्वना। उकिया बारे छुं शंका काये माःगु मदु। नन्दयात प्राप्त जूगु सुचं मखुगु हे ला मखु, छगू कथंया पंगलः जक वःगु ला धात्थें खः। आः व नं चिलाः वनी, जिं धाये धइगु उकिया बारे हे खः। जितः नन्द नापलायेत थाय् छगू निश्चित यानाः सूचना ब्यु, तसकं होश यानाः थौंकन्हय् वये वने आदि यायेमाःनिसा। छं यःम्ह आदरणीय निनि। नन्द तालपत्र ब्वनाः छुं भतिचा ई तक कल्पनाया सागरय् दुन। ग्वदँ, आः छ वंसां जिल ग्वथुमां नापलायेत। वनाः थ्व सुचं छगू कँ धाधां नन्दकुमारं छुं रहस्य खँ सेवकया न्हाय्पनय् खुसुखुसु स्वां पुयाः वयात उपहार छगू नं बियाः दरबारपाखे स्वयाः वन। नन्दकुमार राजदरबारय् वंबलय् देवदत्त शुद्धोदन जुजुलिसे छुं खँल्हाबल्हाय् लिमनाच्वंगु जुयाच्वन। नन्दं उकियात वास्ता मयासें वंम्ह थें च्वंक वन। तर उगु खँल्हाबल्हा थःत कःगु छुं कारण नाप स्वापू दुगु जुइमाः धइगु बिचाः लुल। उकिं यानाः वया मनय् धौबजि वाल थें ल्वाकः बुकः जुल। तर व भाः पिमजुइकथं व तप्यंक तलय् थाहां वनाः बारदलय् च्वनाः राजाङ्गनपाखे मिखा ब्वयाच्वन। छुं ई लिपा महाअमात्यं नं राजदरबारपाखे स्वयाः वयाच्वंगु खंगु जुयाच्वन। घौछिति जायेवं राजपुरुषपिं निम्ह स्वम्ह सहित महाअमात्य देवदत्तलिसे पिहां वंगु नं नन्दं खंगु जुयाच्वन। व बारदलय् लिक्कसं तुं निशब्दं दनाच्वन। आश्रमय् चक्रदत्त ब्राह्मण उदय शाक्यं छ्वयाहःगु सिन्दुरया पत्रय् जातया यन्त्र च्वयाच्वंगु जुयाच्वन। जप यायेत माःगु पूर्वकृत्य विधि नं तयार यानातःगु जुयाच्वन। अचानकं थःगु आश्रमय् वंपिं राजपुरुषपिं नाप देवदत्त सहित महाअमात्य खंम्ह चक्रदत्त स्वागतम धकाः धाधां यानाच्वंगु ज्या भचा दिनाः दन। न्हापां महाअमात्यं न्ववात। ब्राह्मण, जि वइगु राजनियोग कथं खः। छंगु आश्रम परीक्षा याना स्वयेत जितः जुजुया हुकुम प्राप्त जूगु दु। कृपया अवसर बिया बिज्याये फइ ला? थथे न्यन्यं जुजुया छाप दुगु तालपत्र चक्रदत्तयात क्यन। कारण छु ले? छंगु विरोधय् उजं दु। छं सुइतं भुलय् यायेत उदेन शाक्ययात मोहनी तयाबीगु बचं बियातयागु दु ला? मोहनी? हजुर। महाअमात्यजु, छं जितः लालापिन्सं थें क्वह्यंगु ज्या याइम्ह थें च्वंक बिचाः यानाच्वना ला? मखु ब्राह्मणजु, व जिं यानागु निन्दा मखु, जुजुपाखें नं मखु, थ्व देवदत्त कुमारया उजुरी खः। चक्रदत्तं देवदत्तपाखे तमं स्वयाः, धात्थें खः ला कुमार? ब्राह्मणजु, उजुरी यानाम्ह ला जि हे खः, उकिं जितः दुष्टम्ह कुमार, छं थौंकन्हय् याना जूगु दुष्टगु ज्या यानाः मगानाः अलग च्वनाच्वनीपिं जिमित नं तुच्छ असत्य चोदना दूषित यायेत सना जुयागु का मखु ला? ब्राह्मणजु, क्षमा यानाबिज्याहुँ, उदेन शाक्य म्हिगः थन झाःगु मखु ला? झाल का, आः छु ले? वय्कः छाय् झाःगु ले? वय्कः झाःगुया कारण कयात जि बाध्य मजू। जिपिं ब्राह्मण खः, जिमिपाखें अनेक खँत सीकेत हरेक मनूत वइ, व खँत कनेत जिपिं बाध्य जुया मच्वना। तर खँ ताहाकः मयः। व थें छुं रहस्य नं मखु जुया निंतिं जिं कने फु। महाअमात्यजु, उदेन शाक्य थन झाःगु व स्वयाः नं न्ह्यवः नं जिमि खँल्हाबल्हा जूगु कथं वय्कःया म्ह्याय्-मय्जुया जातलय् खनेदुगु ग्रह दशाया बारे यायेमाःगु शान्ति कर्मया बारे खँल्हाबल्हा यायेत खः। भारवि व कौण्डन्य निम्ह सःताः जिपिं स्वम्हं मिले जुयाः उकिया बारे निर्णय याना। उगु ज्या यायेत जितः जिम्मा बियातःगु खः। आः जिं यानाच्वनागु व हे ज्या खः। छु दशा ले? कुमार, व खँ छन्त कनेत जि बाध्य मजू। छम्ह छम्हय्‌सिगु जातलय् वइगु भिं मभिं मेपिन्त कनेत जिपिं बाध्य जुयाः मच्वना। छन्त माःसा वय्‌कःयाके उ जात कयाः यंकाः जिमिसं कनागु कारण खः मखु स्वयेगु छंगु ज्या खः। छं धाःगु खँ महा झूठ खः। चक्रदत्तया सह यानाः सह याये मफयाः वः थें जुल। दुष्ट कुमार, याकनं जिगु आश्रमं पिहां हुँ। छं जितः ख्याना छ्वयेत छुं आवश्यक मजू। महाअमात्यजु, छि राजपुरुष खः, उकिं छितः स्वागत यायेगु जिगु कर्तव्य। थ्व दुष्टम्ह व्यक्तित तुरुन्त जिगु आश्रमं पितिना छ्व। अले तिनि जिं छितः उकिया बारे हानं मेमेगु बांलाक थुइकाबी। थ्व आश्रमय् व च्वनाच्वंतले जिं उकिया बारे छुं नं कने मखु धकाः जिं धात्थें धयाच्वना। वं जितः झूठ आरोप यानाच्वन। जि छम्ह आत्मगौरव दुम्ह ब्राह्मण खः। महाअमात्यजुया न्ह्यःने धाये फुगु खँ जिगु न्ह्यःने छं छाय् धाये मफु? देवदत्त, छ सु? जिं महाअमात्य दयाः जक सह यानाच्वनागु, मरुसा छन्त जिं यायेगु स्यू। छं सीका का कि जिं छंगु न्हासं हि बाः बाः वय्‌क छ्यनभरं बँय् ग्वार ग्वार तुइकाबी फु धकाः। उज्याःगु याये मत्यःगु ज्या जितः उकसय् मयासें याकनं जिगु आश्रमं पिने वनेत करुणापूर्वक धयाच्वना। कपटी ब्राह्मण, छं फुसा फुगु या, जि पिहां वने मखु। देवदत्त, जिं हानं छकः अनुकम्पा तयाः धयाच्वना, छ सारा शाक्य परम्पराय् हे निन्दनीय मनू खः, अगौरव खः। सिद्धार्थ कुमार च्वनाच्वं ज्वःछि हे छं वसपोलत दुःख बिल, द्रोही ज्या याः जुल, वसपोलत विनाश यायेत सं जुल। व दक्वलय् नं छ हे बुत, छ बूम्ह मूर्ख खः। खः, जि बूम्ह मूर्खम्ह खत का। जि बूगुलिं हे मखा वसपोल देश त्वःता बिस्युं वंगु। वसपोल आः शाक्यमुनि जुयाः हानं कपिलवस्तु हे बिज्यानाच्वंगु का। स्वये का, हानं छुं दिं लिपा वसपोल शाक्यमुनित जुइगु। पापीम्ह, वसपोलत ब्वःबी मते। छं वसपोलत बांलाक म्हमस्यू, छं शाक्यमुनिया चिमिसं छपु तक नं संके फइ मखु। वसपोल लोकोत्तर पुद्गल खः। चक्रधर, छं आःतक जितः म्हमस्यूनि खः। देवदत्त धइम्ह सुरकाः म्हमस्यूनि। देवदत्तया स्वभाव छिमिसं सीके फइ। जिं शाक्यमुनित बदला काये धुंकाः जक। छिपिं थें छुच्चापिं ब्राह्मणतलिसे हालाच्वनीगु जितः निन्दा खः, धात्थें निन्दा। जिं फु छिपिं सारा ब्राह्मण जातपिं हे थ्व कपिलवस्तुं पितिना छ्वयेत। थ्व खँ छिमिसं सीकाच्वंसा ज्यू धकाः जिं धयाच्वना। अय्‌सा स्वये का, सु कपिलवस्तुं पिहां वनी धकाः अप्वः दिं बिते मजूवं। जि जक कपिलवस्तुं पिहां वने माःसा ब्राह्मणपिनिगु पुसा हे मदय्‌का वनी का, चक्रधर। चक्रधरं महाअमात्यपाखे स्वयाः धाल, छाय् महाअमात्यजु, छिसं स्वया जक च्वनागु? थुम्ह दुष्टम्ह पुद्गलत थनं चीका छ्वये मखु ला? अवस्था बांमलाइन धइगु थूम्ह महाअमात्यजुं देवदत्तयात ल्हाः ज्वनाः आश्रमं पित ब्वना यंकल। दुष्ट शाक्य, छंगु मूर्खता, दुष्ट कर्म जक मखु, छ कपिलवस्तु च्वने गात धकाः सीका का। टक्क लिफः स्वःम्ह देवदत्तं धाल, ज्यू, अय्‌सा स्वये का। महाअमात्यं आश्रमं चीका यंकूम्ह देवदत्तयात छुं भतिचा तापाक ब्वना यंकाः छथाय् त्वःताः महाअमात्य लिहां झाल। ब्राह्मणजु, थुगु कारणया बारे जितः सविस्तार कने फु ला? फु, धात्थें फु धकाः धाःम्ह चक्रदत्तं दक्व खँ कनाः रूपाया जातः नं, च्वयातःगु जन्त्र नं, ठीकठाक यानातःगु शान्ति कर्मयात माःगु ज्वलंत दक्व महाअमात्यजुयात क्यनाच्वन। वं मेमेगु खँत नं खँ थथे कन। महाअमात्यजु, छपिं आः थथें भारिब्व कौण्डन्यपिं निम्ह नापलाः झायेमाः। हुँ खनेदुगु आश्रम निगू इपिं निम्हय्‌सिगु धइगु ला छिसं सि हे स्यू। कृपातसे छि अन झायाः थुकिया बारे इपिं निम्हय्‌सिके न्यना स्वल धाःसा छिगु परीक्षणय् अप्वः ज्याख्यल दइ। उकिं आः हे अन झासँ। महाअमात्यं धाःगु खँ स्वीकार यानाः कयाः पिहां वन। देवदत्तयात लँय् बिचय् थनाः महाअमात्य जक इपिं निम्ह नापलायेत वनाः खँखिं न्यनेकने याना स्वत। स्वम्हय्‌सिगु बिचाः पाय्‌छि जूगु खँ थूम्ह महाअमात्य देवदत्तलिसे राजदरबारपाखे स्वयाः वन। लँय् बिचय् महाअमात्यं देवदत्त कुमारयात तसकं आरोप बिल, कारण अवस्था वइत अवबोध जूगु जुयाच्वन। कुमार, छं छुं मसीकं याःगु थ्व ज्या जक मखु, छं चक्रदत्त ब्राह्मणया न्ह्यःने ल्हाःगु वचन जिं स्वयेबलय् थन दी ख्वाः मवः। चक्रदत्तं सह यानाच्वंगु अनुसारं जिं बांलाक थुइका, छं छ्यःगु वचन तसकं छाः। अमात्यजु, व दक्व सामना यायेत जि तयार दु। राक्षस खानाः ग्याःसां मसानय् फल्चा दय्‌केत जुइ मखु देवदत्त। व खये फु, जितः छुं मतलब मदु, धायेमाःगु जुयाः धयागु खः। द्वंगु ज्या जूसां सिमा दयेमाः। छं स्यू जुइ, आः छन्त कपिलवस्तुइ दइगु स्थान। देवदत्त स्वल्प ई तक निशब्दं पलाः छ्यना वनाच्वन। छु ले रूपाया दशा? व ग्रह दशा, उगु ग्रह दशाया बारे चक्रदत्त जक मखु, भारविव कौण्डन्य निम्हय्‌सिनं नं उखुन्हु वयाः खँल्हाबल्हा यानातःगु जुयाच्वन। जितः जातः जप यायेत ठीकठाक यानातःगु जन्त्र क्यन। जि नं उकिया बारे छुं स्यूम्ह व्यक्ति खः। जितः तुरुन्त हे अवबोध जुल, चक्रदत्तं धाःगु खँ खः धइगु। व बाहेक भारविव कौण्डन्य निम्हय्‌सिनं धाःगु खँ चक्रदत्तं धाःगु खँय् भतिचा नं मपाः। न्ह्याम्हय्‌सियां व हे खँ। उगु दशाया बारे छुं खँत मकं ला ले? दशा छु धकाः ला जितः मकं। मनूतय्‌त जातः अनुसारं नाना दशात वयाच्वनी। उज्याःगु सामान्य स्थिति। उदेन शाक्य थौंकन्हय् लाबला न्ह्यवंनिसें उकिया बारे उपिं स्वम्ह नाप खँल्हाबल्हा यानाच्वंगु खः। म्हिगः खँल्हाबल्हा यानातःगु नं अन्तिम निर्णय यायेत खः। उगु खँल्हाबल्हाय् निर्णय जूकथं शान्ति कर्म यायेगु व जप यानाः जन्त्र छगू क्वखाय्‌केगु। उकिया निंतिं हे ला खः नि, झी वनेबलय् चक्रधरं यानाच्वंगु। थुगु ज्याखँ यानाः ब्राह्मणपिन्सं जुजुलिसे नं मनू स्यंकीगु अवस्था वये फु। छुं याये न्ह्यः उकिया बारे बांलाक बिचाः यानाः स्वयेमाःगु मखु ला? छाय् छं थथे बिचाः हे मयासें सं जुइगु? जिं छन्त कने का सत्य खँ। जि थौंकन्हय् जिमि जासुसत त्वःतातयागु दु कि उदेन शाक्य वये वने याइगु बारे व नन्द वये वने याइगु बारे चिवा काय्केत। छाय्? महाअमात्यजुं उकिया बारे स्यू जुइ धकाः जिं बिचाः ला याना। जिं भतिं भतिं ला स्यू, छं नन्दकुमारयात सिंहासन मबीकेगु चुकः ताः जू धकाः। उदेन शाक्यया म्ह्याय् व नन्दया बिचय् यक्व न्ह्यवंनिसें स्वापू दु धकाः जिं स्यू। धात्थें धाये धाःसा रूपा थौंकन्हय् ल्यज्यां त्याकी धकाः जिं बिचाः याना तया। मचा सम्पन्नम्ह मचा खः। वं ल्यज्यां त्याकल धाःसा नन्द थः स्वामी रूपय् रूपां ल्यया काइगु खँ नं पक्का। जिं थौंकन्हय् उत्साह यानाच्वनागु कि इपिं निम्हय्सिगु स्वापूया बारे साक्षी सहित उजुरी न्ह्यब्वयाः ल्यज्यां इपिं निम्हय्सित नं मफुसां रूपायात जक जूसां नं चीकेगु। जितः जिमि मनुखं कंगु दु, चक्रदत्त नापलायेत उदेन शाक्य वन धकाः, अले छुं मन्त्रतन्त्र यानाबिया निंतिं चक्रदत्तं जि मकाल धयागु। अथे कंवःपिन्सं ठ्वक्क यानाः धाल कि व मोहनी खः धकाः। छुं ज्या व मोहनी हे पक्का खःसा जिं जुजुया न्ह्यःने त्वक्क यानाः हे धाये, उदेन शाक्यया म्ह्याय् ल्यज्याय् ब्वति काय्के बी दइ मखु धकाः। उकिया विरोध जुजुं याये फइ मखु। अयुक्तिकथं त्याकेत सुनां ज्या यात धाःसा वयात उगु ल्यज्याय् ब्वति काय्केत युक्तिकथं दइ मखु। अथे जुयाः जिगु ज्या सार्थक जुल धाःसा नन्द रूपालिसे ब्याहा जुइगु बाहेक सिंहासनया निंतिं न्ह्यब्वइ मखु, थुकिं जि ढुक्क। व न्ह्यब्वत धाःसा अनंलि ल्यज्याय् त्याकीम्ह शाक्य कुमारी जिं स्यू। नन्दयात मखु, स्वामी रूपय् वं स्वीकार याइगु। जिमिसं दक्वं ठीक याना तये धुन, उकिं हे जिं थौं थुगु उजुरी जुजुया न्ह्यःने हयागु। जिं छगू धाये छन्त, थज्याःगु ज्याय् गबलें नं जिं अनुमति बी फइ मखु कुमार। अज्याःगु क्वह्यं मनूतय्गु ज्या, धात्थें नीच मनूतय्गु ज्या। छथें ज्याःम्ह शाक्य कुमारत उज्याःगु ज्या ल्वः धकाः छं धाये फु ला? छं थुकी न्हापा सिद्धार्थ कुमारलिसे याःगु ल्वापु आःतक थुगु देय् मनूतय्सं ल्वःमंकूगु मदुनि। उकिं छन्त भिं जुल ला? छन्त जनतापिन्सं घृणा याःगु बाहेक मेगु छुं सिद्ध जुल ला? छाय् कुमार छं मथूगु? छकः ध्वखं नयेवं लिपा अज्याःगु ज्या मयाःगु संसारया नियम मखु ला? छं अथे नं सिकाइम्ह मनू मखु, जिं थ्व धयागु छंगु भिंया निंतिं हे। देवदत्तं खँ मल्हात। जुजुया दरबारय् वंम्ह महाअमात्यजुं देवदत्तया न्ह्यःने दक्व खँ प्वंकल। महाअमात्यया खँ क्वमचाःतले निशब्द जुयाच्वंम्ह जुजु देवदत्तलिसे खँ ल्हात। छं उजुरी यायेवं हे जितः बिचाः वःगु खः, चक्रदत्त थें ज्याःम्ह सःस्यूम्ह गुणवानम्ह मोहनीतय्गु थें ज्याःगु म्वाःमदुगु ज्या याइ मखु धयागु खँ। मेखें उदेन शाक्यया बारे नं जिं स्यू, वं गुबलें नं उज्याःगु अयुक्ति सहगत ज्या याइ मखु धयागु। तर जिं अथे धकाः उगु इलय् हे धाल धाःसा देवदत्तं बिचाः याइ कि जिं जिमि जिलजंयात अथे धयागु उदेन शाक्ययात बचय् यायेत खँ ल्हात धाइ धकाः। मेखं नन्दयात बचय् यायेत सन धकाः आरोप बी। उकिं जिं नीति प्वंका। देवदत्त, छ तसकं हे मभिं मनू, न्हापा छ सँ जुल याकःचा, आः छलिसे सुप्रबुद्ध नं मिलय् जुल। जि सुम्क च्वंसां नं दक्व कारण स्यू, आः छ प्याखं हुला जूगु सुप्रबुद्धं थाःगु बाजंया तालय् खः। जितः खँ थ्यं छिपिं निम्हय्सिनं थौंकन्हय् यायेत्यंगु ज्याखँया बारे। देवदत्त, कपिलवस्तुइ च्वंपिं शाक्यपिं मध्ये अप्वः ल्याःचाः आः छं शत्रुत। जिं मधाःसां थ्व खँ छं स्यू जुइमाः। थज्याःगु ज्याखँ यानाः ल्यं दनिपिं नं छं शत्रु दय्की। जिं बिचाः याना कि ब्राह्मणपिन्सं उकिया बारे छुं गोलमाल याकीतिनि धकाः। चक्रदत्त कपिलवस्तुइ यक्वसिया पक्षय् दु। मेखें भारवि व कौण्डिन्य निम्ह नं थुकी स्वापू दुगु जुया निंतिं झन त्वच्वये फु। छन्त व सुप्रबुद्धयात माःगु हे कपिलवस्तुया राज्य कोलीय परम्पराया ल्हातय् लाकेत। जिगु परिवार सकसितं नं विनाश याना छ्वयेत। तर जिं छगू अपवाद छन्त बी, उज्याःगु द्रोही ज्याया कारणं विनाश जुइ छ। जितः उकिया बारे दुःख ताः। नन्दयात राज्य बीत जि उलि लःल्वः मधाः, जि बी मास्ति वःगु ला शाक्यमुनियात। उबलय् जिमि सिद्धार्थ काय् जुजु यायेत। अथे जक जूगु जूसा जिं स्यू कपिलवस्तु जक मखु, सारा जम्बुद्वीपया राज्य शाक्यपिनि ल्हातय् लाइ। उबलय् उम्ह जिमि काय्‌यात छं ब्यूगु दुःख जिं थें छं नं आःतकं लुमं हे जुइ। तर उम्ह श्रेष्ठम्ह पुरुषं छन्त न्ह्याथासं नं बुका हल। आः वसपोलं प्राप्त याना बिज्याःगु देवाधिदेव ब्रह्मादि ब्रह्मपद खः। फुसा देवदत्त, वसपोललिसे टक्कर नः। थ्व शाक्य परिवारपिन्त ल्वाकाः विनाश मयासें वं थें ब्राह्मणपिं व शाक्यपिनि बिचय् छम्ह मेम्ह प्रति विरोध मयाकुसे छं वनाः छं जन्मान्तर विरोधीम्ह निग्रोध धर्मय् बिज्यानाच्वंगु दु। टक्कर नः हुँ, छगुलिं मेगु याः हुँ। सुप्रबुद्धयात नं कं हुँ जिं धयाहयागु खँ। वं स्वयेबलय् जिमि काय्‌यात वइ म्ह्याय् ब्याहा याना बियाः आः विधवा जुल, अनाथ याना बिल धकाः। आः शाक्यपिं परिहानि जुइन धइगु जितः अथें बास वः थें तायावः। शाक्यपिं गुबलें नं छम्हं मेम्हय्‌सित चुकू ताः जुइपिं मखु, झूठ खँ ल्हाइपिं मखु, परस्त्री पुरुष गमन याइपिं मखु। तर आः उज्याःगु दुश्चरित्र सकल शाक्यपिनि बिचय् दु। आः जिं शाक्यमुनिया अनुशासन अनुसारं ज्याखँ यानाः जि दुःखं मुक्त जुइ। जिगु राज्य यःम्ह सुं दुसा सकस्यां स्वीकार दुसा जि आः तयार दु थ्व झन्झट जिम्मा बियाः याउँक सांसारिक दुःखं मुक्त जुइत। उकिं देवदत्त, जिं धयागु शाक्य वंशया बारे अनुकम्पा तयाः विनाश मयासें थः व्यक्तिगत यायेमाःगुलिइ जक ध्यान बियाच्वँ धकाः थुलि याकाः जिं छन्त धायेमाःगु। शुद्धोदन जुजुया थुगु हे छुं खँ न्यनाः देवदत्तं न्यनाच्वंम्ह क्वछुनाः बँय् स्वःगु स्वलं तुं। महाअमात्यया निगः मिखां ख्वबि तिकितिकि नं खने दुगु जुयाच्वन। अन्तय् देवदत्त सुंक तुं राजदरबारं पिहां वन। उबलय् तक तले च्वनाच्वंम्ह नन्दकुमार, देवदत्त व महाअमात्य ल्याहां वःम्हय्सिया ताल व छुं लिपा देवदत्त म्हुतुप्वाः तिनाः ख्वाः खिउँसे च्वंकाः पिहां वनाच्वंम्हय्सिया ताल नं खन। व तलं क्वहां वःगु हे अनं लिपा तिनि। तप्यंक बौथाय् वःम्ह नन्दकुमार दुःखितगु ख्वालं चिन्तनाय् दुनाच्वंम्ह बौ खनाः छुं ई तक सुंक च्वनाच्वन। शुद्धोदन जुजुं नन्दकुमारपाखे स्वःगु हे छुं सीकेगु पहलं। बा, छु खँ? देवदत्तया झुठ उजुरी। सुया विरुद्धय्? व चक्रदत्त ब्राह्मणया विरुद्धय् का। चक्रदत्तं छु यात धकाः ले? उदेन शाक्ययात मोहनीया जः फ्यना बीत। सुयात मोहनी तयेत ले? जिं स्वयेबलय् रूपायात ल्यज्याः न्ह्यब्वाकाः त्याकेत उदेन शाक्यं अनैतिक कथं ज्या याः जुल धकाः निन्दा यायेत उम्ह मनू तयार जुयाच्वंगु। अथे याःगु खः धकाः प्रमाणित जुल धाःसा रूपा ल्यज्याः ब्हुति काये फइ मखु। अनंलि इमिसं छुं मेगु कथं नं बिचाः यानाच्वंगु दइ कि नन्दयात नं सिंहासनया हक मदय्का बीत। सुप्रबुद्ध व देवदत्तयात मालाच्वंगु हे कपिलवस्तुया सिंहासन कोलीय परम्पराया ल्हातय् लाकेत। थ्व हे का ज्यासं जुयाच्वंगु हे अर्थ। अले चक्रदत्तं उज्याःगु ज्या यानाबीत जिम्मा कयातःगु खः ला? मखु, रूपाया जातलय् ग्रह दशा, अथे दशा दु धकाः उदेन शाक्ययात धयातःगु ला चक्रदत्तं। उगु ग्रह दशा लगय् जुयाच्वंगु हे लाबला न्ह्यवंनिसें। लिपा उदेन शाक्यं चक्रदत्तयात धयातःगु जुयाच्वन, भारवि व कौण्डन्य ब्राह्मणपिं निम्हय्सित नं म्हिगः चक्रदत्तया आश्रमय् वा धयाब्यु धकाः। म्हिगः इपिं स्वम्ह चक्रदत्तया आश्रमय् वयाच्वंगु दु। उदेन शाक्य नं वनातःगु दु। प्यम्हय्सिनं थुकिया बारे खँल्हाबल्हा यानाः उगु ग्रह दशायात शान्ति कर्म यायेत व जन्त्र क्वखाय्केत नं ठिक्क यानातःगु जुयाच्वन। उगु ज्या यायेत चक्रदत्तं बचं बियातःगु जुयाच्वन। देवदत्तया स्वयेबलय् थुपिं मिलय् जुयाः रूपा ल्यज्याः त्याके बीत मोहनी तःजूगु धकाः। उम्ह मनू थौं सुथय् जिथाय् वयाः उगु उजुरी यात। जिके अनुमति काः वल, चक्रदत्तया आश्रमय् महाअमात्ययात छ्वयाः परीक्षा याके बीत। जितः उजुरी याये वं थुल कि जिं थ्व मखुगु खँ जुल धकाः। चक्रदत्त थें जाःम्ह गुणवान ब्राह्मणं उज्याःगु मोहनी तयेगु थें ज्याःगु बांमलाःगु ज्या याइ मखु धकाः जिं स्यू। तर परीक्षा मयासें जि च्वने मफु। उकिं याकाः जिं महाअमात्ययात अथे यानाः देवदत्त नाप चक्रदत्तयात आश्रमय् वनाः परीक्षण यानाः स्व धकाः छ्वयागु। महाअमात्य वंबलय् देवदत्त तसकं बांमलाक चक्रदत्त लिसे हाला वल। जिं स्वयेबलय् उ खँ उलि हे दी थें मच्वं। महाअमात्यं भारवि व कौण्डन्यपिन्के नं न्यनातःगु दु। स्वम्हय्सिनं नं छगू कथं कनाहल। चक्रदत्तं महाअमात्ययात उगु दक्व विस्तार यानाः कनाः उगु यायेत्यंगु शान्ति कर्म व जन्त्र नं क्यनाहःगु जुयाच्वन। महाअमात्य वयाः उगु खँत जितः विस्तार यानाः थ्व मखुगु उजुरी धकाः धाल। उजुरीया खँत थुलि हे का। जिं देवदत्तयात बीमाःगु अन्तिम अभिवादन नं बियाः धायेमाःगु खँ दक्वं धाये नं धुन। स्वीकार यानाः काये यःसा स्वीकार यानाः का, मखुसा अथें हे च्वनाच्वँ। थःगु ज्यां थः हे नाश जुइका च्वने जक ल्यं दनि का, मेगु छुं नं धायेगु मदु। अपवाद बियाः भिं यायेत्यंम्ह मनू मखु उम्ह देवदत्त। जिं स्यू, तर जिं याये फुगु जिं याना। थुगु च्याप्टर थन हे क्वचाल। मेगु न्हय्गूगु च्याप्टर न्यनेत पियाच्वनादिसँ।